बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर्रहमानिर रहीम अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन अस्सलातु वस्सलामु अला अशरफिल अंबिया वल मुरसलीन। पढ़ो बावाज़ बुलंदतर सलवात। दुआ करो बानिया ने मजलिस सैयद असलम शाह सैयद जर्नैल शाह जो विशाल तडो नगर न्यास तवां जो अचण असांजो पढ़ण खालिक अकबर पंहिंजे बारगाह में कबूल ते मंजूर फरमाए। जंहिं मरहूम जय साल साल मजलिस इमाम हुसैन अली इस्लाम जो इतमाम कयो आहे अल्लाह ताला 5 ॿारनि 14 जे सदके सैयद हमज़ली शाह और साईं पप्पू शाह जा कबीरा सगीरा गुनाह माफ़ करे मौला उनखे जन्नत फिरदौस अता करे। जेके भी मोमिनीन बीमार आहिनि दुआ घुरो मौला उन्हनि खे सेहत कामिला अता फरमाए। सैयद तौसीफ हुसैन शाह साबिर अली नाइज ऐं ॿिया मोमिन जेके भी बीमार आहिनि मौला उन्हनि खे सेहत कामिला अता फरमाए। असांजो क़ाबिल एहतराम नाज़िम मेंबर इरशाद हुसैनी जी ड्यूटी भाऊ शमशाद भाई जी ड्यूटी लाउड स्पीकर जी ड्यूटी मौला पंहिंजे बारगाह में कबूल ते मंजूर फरमाए। हर इंसान जी तमन्ना आहे त मूंसां बतौल राज़ी हुजे। तवज्जो हर इंसान जी तमन्ना आहे त मूंसां बतौल राज़ी हुजे। अखियुनि सां ॾिसां करबला साम्हूं हुसैन ऐं गाज़ी हुजे। थोड़ो तावन कयो। हर इंसान जी तमन्ना आहे त मूंसां बतौल राज़ी हुजे। अखियुनि सां ॾिसां करबला साम्हूं हुसैन ऐं गाज़ी हुजे। जन्नत त हिन दुनिया में अज़ादार जे पोयां फिरंदी थी वटे मगर शर्त इहा इंसान अज़ादार सां गॾु नमाज़ी हुजे। सुभान अल्लाह नारे हैदरी। ज़िक्र अली अमीर जो मूंखे क़ुरान थो लॻे अलीअ जो ज़िक्र क़ुरान खां घटि न आहे। ज़िक्र अली अमीर जो मूंखे क़ुरान थो लॻे दुश्मन अली अमीर जो मूंखे मरवान थो लॻे ऐं जंहिं घर ते नाहे गाज़ी अब्बास जो अलम उहो घर चाहे टाइल्स जो हुजे पर मूंखे कब्रिस्तान थो लॻे। हैदरी जियो सवाल हो कोई मरवान जे पासे कोई शैतान जे पासे कोई मरवान जे पासे कोई शैतान जे पासे। थोड़ो ॻाल्हायो बाबा। हो कोई मरवान जे पासे कोई शैतान जे पासे असां हुबेदार हुसैनी असां हुबेदार हुसैनी अली सुल्तान जे पासे। जियो जंहिंजो खाओ ते जो ॻायो था नमक वेठा मल्हायो। असां खाईंदा भी अलीअ जो त ॻाईंदा भी अलीअ जो। जंहिंजो खाओ ते जो ॻायो था नमक वेठा मल्हायो। जंहिंजो खाओ ते जो ॻायो था नमक वेठा मल्हायो। कयो सुफियान ते बरबर कयो सुफियान ते बरबर असां इमरान जे पासे। जियो मुरीद अब्बास। कोई मरवान जे पासे कोई शैतान जे पासे। नारे हो खणी हथ हथ में अलीअ जो कयो गदीर में जेको मन कुंतो मौला फाज़ा अलीउन मौला जंहिं जंहिंजो मां मौला उनजो ही अली मौला। खणी हथ हथ में अलीअ जो कयो गदीर में जेको खणी हथ हथ में अलीअ जो कयो गदीर में जेको असां जवाद नबीअ जे असां जवाद नबीअ जे उन ऐलान जे पासे। बस भाई इज़्ज़त जो बड़ी थी तो मुसीबत भी पर्दा पिया हुसैन को लोग गरीब हद ने हो दर असाल गरीब सजा दे ओ करबल तो घिन के
हाय वो शाम ताए कीता सफर शिमर दे नाले हो थिया कतल सफर विच कई या हुसैन आए मौला जो सिंगर मदा खाना चाचो मोहम्मद पंजल चना मौला ने जेल में इजाफो दे चयो तो मुखे बुधाए पी जे कातल सा को घुमी सकंदो यो सजाद मौला जी किस्मत मैं ताए तयादा हुसैन को लो गरीब आदने ओ दर असल गरीब सजा दे ओ करबल तो घिन के हाय वो शाम ताए कीता सफर शिमर दे नाले हो थिया कतल सफर विच कई वारी हो डिठे दर्द मजीद सजा दे रोण वारी गाल तई आए जना शराबी पुछिया केड़ी है ज़ैनब थी गया शहीद हाय हुसैन थी गया शहीद सजाद ओ मातमियो पंजवी मोहरम सजाद मौला जी शहादत बबल में थींदिया वडो अवामी दुआ वडा मोमिन ईदान में ताई तयादा पंजवी माए हाय वो मोहरम को ओ थिया यसे रब विच ऐलान रोवण वाले केड़ा ऐलान जदी रत नहीं रुकदी हाय वो अखियां चो लावेदा मेहमान हो सासा ते शाम दा नाचे दे ओ ना भूलिया हसे जिंदा ने रो रो के आदर नहीं जोड़ वाला रिते ज़ैनब दा वो इयो खा गया इसे अरमान रोण वारे गुसल मिलियो कफन मिलियो मैयत खजो जा आसमान को नूर जो अमारो लथिवन तेरी तेरी हकलाइया हटी वञो मोहम्मद आयो बी हकलाइया माली आयो टी हकलाइया मा अमीर हसन आयो चौथी हकलाइया हटी वञो जेके पहिरियों आया उहे अमीर हुया ओ मां इबरत जो कुटल हुसैन सजाद सा मिलण आयो मातमियो जेड़े वाला पंजी नूर जी हमारी लथिया मैयत तड़पी वयो हकलाइया हटी वञो ओ मां ज़ैनब सजाद सा मिलण आई रोण वारो इन अली जी धी सजाद मौला जे मथन वारे पासे खां भी पेशानीअ ते बोसो ॾेई रोई रोई करे चवे थी पिया कफन च रोंदे मेरी चादर को ओ मेरे दर्दा दा गम खारे ओ मैं जान दिया ते को नहीं भूलिया अन्या शाम वाला जिंदान ओ मातमियो कफन जा बंद खुलियान मैयत में केड़ो आवाज आयो हो तेरा उठ तू लेके बाजार च वञणा ओ नहीं भूल सगदा बीमारे हो बिया कई कई घंटे दरबार दे विचो तेरा देवण खड़े निर्वार हो बीमार सजाद के सब था सदने हो बीमार सजाद के सब था सदने हो